रतन कुमार। 8 साल पहली रतन कुमार, कहा जाए, उड़ीसा से एक फिल्म के मुख्य सहायक निर्देशक बन के एक फिल्म ला डायरेक्शन करे रहिसे, पढ़ाई में जीरो तभो ले हीरो, जेकर जो हीरो रहिसे केशव वैष्णव, तेन हा खुदे फिल्म ला डायरेक्शन करे रहिसे, जेकर मुख्य सहायक निर्देशक बन के रतन कुमार हा काम करे रहिसे। ओकर बाद म एक से बढ़कर एक जो फिल्म रहिथे अलग-अलग प्रोडक्शन से, वह लगातार काम करत गिसे असिस्टेंट डायरेक्टर के रूप म, या फिर कहा जाए मुख्य सहायक निर्देशक के रूप म। लगातार फिल्म और फिल्म के ऊपर म फिल्म करत गिसे, और करते करते एक दौर ऐसे आगे जो आज के दौर हे। आज से 1 साल पहले ओला एक फिल्म मिलिस, जेन ला वह खुदे डायरेक्ट करिसे। मतलब अतका दिन ले असिस्टेंट करत रहिसे, अब वह खुद डायरेक्शन करत हे, मतलब वो खुद मुख्य निर्देशक बन गए हे। और मुख्य निर्देशक के रूप म वह एक फिल्म डायरेक्शन करे हे। डायरेक्शन करे के बाद म अभी जो ओकर रिजल्ट निकल के आवत हे, जो थीम निकल के आवत हे, जेन पिक्चर ला वह डायरेक्शन करे, तो फिल्म के बारे में मैं आप मन ला बता दूं, फिल्म के नाम है झन जाबे परदेस। अब मैं हा कइसे जानत हूँ कि 8 साल पहले अगला बंदा हर आए रहिसे, काबर कि जेन फिल्म ला वह डायरेक्शन करे रहिसे, पढ़ाई में जीरो तभो ले हीरो म जो सहायक निर्देशक के रूप म जेन म काम करे रहिसे, ओमा ओकर असिस्टेंट, मतलब जस्ट नीचे म मैं हा काम करत रहें। तो रतन कुमार जी ये जो फिल्म है झन जाबे परदेस, एकर डायरेक्शन करे हे, निर्देशन करे हे। और मैं हा ओला एकर सेती बर जानथौं, अच्छा तरीके से जानथौं, काबर कि पढ़ाई में जीरो के टाइम में मैं हा खुद ओला असिस्ट करत रहें और तब से लेकर के लगातार हमन साथ में ही इंडस्ट्री ला ज्वाइन करे रहेन, सीजी फिल्म इंडस्ट्री ला, काबर कि पढ़ाई में जीरो में मैं भी अभिनय करे रहूँ। मैराथन दौड़ से रिलेटेड वो फिल्म हर रहिसे, और जब लास्ट मैराथन दौड़ होथे, तो जो फिल्म के हीरो रहिथे और हीरो और मोर कंपटीशन होथे। कंपटीशन ये लेवल के होथे कि मोला हीरो ला हराना रहिथे और मैं हा लास्ट वक्त म हार जाथौं, ऐसे स्टोरी हे। काबर कि पूरा स्टोरी तो आप मन जब यूट्यूब म आही तब आप मन देख सकथव, काबर कि पर्दा से तो वह निकल चुके हे। वो करीबन 8 साल पहले ही पर्दा में आए रहिसे। तो ऐसे ओकर कहानी रहिसे, बहुत ही अच्छा कहानी रहिसे, स्कूल बेस से रहिसे, 11वीं 12वीं स्कूल बेस से, और अच्छा स्टोरी रहिसे। तो वो फिल्म में ये जो रतन कुमार हे, वो हा मुख्य सहायक निर्देशक के रूप में काम करे रहिसे, ओकर नीचे में जस्ट मैं रहेंव। अब जब झन जाबे परदेस के बारी आइसे, तो झन जाबे परदेस में तो जो संतोष सम्राट तिवारी जी हें, ये हा मौका दिसे कोन ला? रतन कुमार ला। अब रतन कुमार हा एक अउ फिल्म करे रहिसे, जेकर नाम रहिसे संघर्ष एक जंग। रतन कुमार जी हा, जेन हा उड़ीसा से हे, और थोड़ा लैंग्वेज ओकर वो समय म समझ में नहीं आवत रहिसे, अब कैसे हे, काबर कि बहुत दिन हो गए मिले नहीं हों मैं हा, तो ओतका खास अभी पता नहीं, काबर कि अब 7 से 8 साल हो गए इंडस्ट्री में काम करत हे, रायपुर में काम करत हे, बिलासपुर में काम करत हे, दोनों जगह में काम करत हे, फिर अपन उड़ीसा में काम करतेच हे, कई सारा एल्बम में भी सीजी के काम करे हे, और फिल्म मन में तो करतेच हे, काबर कि कई सारा फिल्म आ चुके हे जो अलग-अलग प्रोडक्शन से हे। अब वो जो उड़ीसा के बंदा हा ये जगह में आके काम करत हे, तो कैसे टाइप से ये फिल्म ला बनाइस होही, जब ओला पहली बार मौका मिले हे निर्देशक के रूप में। तो पहले भी वह निर्देशन ही करत रहिसे, और जो अलग मूवी मन में जो करत रहिसे मुख्य सहायक के रूप में। लेकिन का होथे कि जो मेन कर्ता धर्ता रहिथे, ओमन निर्देशक के नाम ला अपन लेके चले जाथे। लेकिन ए पारी जो निर्देशक के नाम हे, वो निर्देशक के नाम रतन कुमार जी ला मिले। अब रतन कुमार जी ला ये मौका दे हे संतोष सम्राट तिवारी जी ह, जेन ह ये फिल्म के प्रोड्यूसर भी हे और खलनायकी करते हुए भी दिखही, और स्क्रिप्ट जो कहानी हे वो भी सम्राट अशोक के हे, मतलब संतोष सम्राट अशोक के। बड़ा सुघर नाम हे, थोड़ा बोले म भले ही दिक्कत हो जावत हे, लेकिन बढ़िया। तो एमन जो काम करत हें और साथ में अजय पटेल ला भी सम्राट अशोक जी ह मौका दे हें, एक अच्छा खासा मौका, जेन ह लगातार विलन के रूप म फिल्म मन में दिखत रहिसे, छत्तीसगढ़ी फिल्म म दिखत रहिसे, भोजपुरी फिल्म म दिखत रहिसे, उड़ीसा के फिल्म म भी दिखत रहिसे। उड़ीसा म फिल्म दिलवाने वाला भी रतन कुमार जी हरे, अजय पटेल ला, जेन म विलन के काम करत रहिसे। अब बात आगे कि अपन सीजी इंडस्ट्री म एक जो लगातार विलन दिखत रहिसे, वो जो बंदा हे, वो अब हीरो बन के दिखत हे, वो भी साथ में दू-दी झन हीरोइन के साथ में। तो दो-दो हीरोइन के साथ में यहाँ दिखने वाला है और दोनों हीरोइन के साथ में अब का कुछ कहानी हे तो आप मन देखिए। लेकिन एक जो विलन हे, वो विलन हा हीरो बनथे, तो ओला जचत होही ये स्टोरी ह, तभे तो ओला हीरो लीन हे। और शौक भी रहिसे, सपना भी रहिसे अजय पटेल के, काबर कि अजय पटेल जी के साथ में कई बार हमर उठना बैठना या फिर बातचीत होए हे, तब वो ह बतावत रहे कि जब हमन ससुराल फिल्म में साथ साथ में काम करत रहेन और हुक्का पानी बंद में साथ साथ में काम करत रहेन, तो अजय पटेल जी ह बताए रहिसे कि मैं ह सिर्फ विलन बन के ही रह जाहूँ कि कोनो पिक्चर में मैं ह हीरो भी बनहूँ, ऐसे करके। तो ओकर ख्वाहिश पूरा होवत हे झन जाबे परदेस से। और झन जाबे परदेस में ओकर जो कैरेक्टर हे, वो कैरेक्टर भी खिलत हे। और आप मन ला ये फिल्म ला देखे ले पड़ही। अब कैसे देखहू और कब आहू देखे बर, ये तो आप मन के ऊपर हे, लेकिन 21 मार्च के रिलीज होवत हे फिल्म ह जम्मो सिनेमा घर में छत्तीसगढ़ के। तो आपो मन अपन नज़दीकी सिनेमा घर तक पहुँचव और ये फिल्म ला देखव। और जेन मन भी चाहत हव कि हमन कलाकार मन साथ में ये फिल्म ला देखना चाहत हन, छत्तीसगढ़ के जो ये फिल्म से रिलेटेड कलाकार हैं, जो फिर छत्तीसगढ़ के और तमाम कलाकार हैं, जेन मन भी वो फिल्म ला देखे खातिर आही, तो ओमन से भी आप मन ला मिलना जुलना है, तो आप मन श्याम टाकीज रायपुर पहुँचव और वहाँ संगे संग हमर साथ में फिल्म ला देखव और फिल्म के आनंद उठाव। तो संगवारी हो, ये तो रहिसे रतन कुमार जी की कहानी। रतन कुमार जो उड़ीसा से बिलोंग करथे, जो उम्दा डायरेक्टर कहा जाए या फिर उम्दा निर्देशक कहा जाए, तो आप मन जो रतन कुमार जी के बारे में जो चर्चा रहिसे या फिर आप मन ला जानकारी नहीं होही, तो जानकारी मैं ह बता देवत हूँ। अपन सावधान छत्तीसगढ़ के चैनल हे, वो चैनल के माध्यम से आप मन तक ये खबर ला मैं ह प्रेषित करत हूँ, आप मन तक बतावत हूँ। काबर कि हर कोई ककरो तारीफ नहीं कर सके, और मैं ह देखे हूँ ओमन के काम कि हमेशा एक जो निर्देशक के जो क्वालिटी रहिथे, वो क्वालिटी बखूबी ओकर अंदर में है। वोला सूझबूझ है, समझ है कि कहाँ मेर कहानी ह का चीज़ मांगत है और वो जगह का चीज़ देना चाहिए। तो मैं एक फिल्म में ओकर साथ में काम करत रहे हूँ, दूसरा हुक्का पानी बंद में भी असिस्ट करत रहे हूँ, काबर कि वो जो फिल्म रहिसे, वोला तीन चार बंदा मन डायरेक्ट करे रहिन हे, काबर कि ओकर थोड़ा तालमेल नहीं बन पावत रहिसे। फिर लास्ट में यूट्यूब में रिलीज किया गया है वो फिल्म ला, वो फिल्म ला भी आप मन देख सकत हो, और अगर आप मन सर्च करिहो तो वो भी आप मन ला मिल जाही। ओकर बाद में अब कई सारा फिल्म तो रतन कुमार जी हा डायरेक्शन करिसेच हे, तो अगर आप मन ला वो फिल्म ला भी अगर आप मन ला जानना होही तो आप मन कमेंट करके मोला पूछ जरूर लिहा, मैं हा वो फिल्म मन के नाम बता दहा, काबर कि ऐसे वीडियो में बताहा तो दिक्कत हो जाही, काबर कि हर ककरो नाम मैं लेना नहीं चाहता हूँ, काबर कि थोड़ा सा ऐसे हो जाथे कि मैं हा ये जगह में नाम लेवत हूँ और झगड़ा ओती माच जाथे, तो वैसने नहीं होना चाहिए, तेकर सेती बर मैं हा नाम नहीं लेना चाहता हूँ। तो आपो मन ये फिल्म देखे खातिर जरूर पहुँचियो अपन नज़दीकी सिनेमा घर में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।